बानी सब पेरी पलाई के पूछ तारी की कौन बुरबक बनाए के सिखले बढ़ियाईली ना हो बुरबक बनाए के सिखले बढ़ियाईली। सुनो ना जानू जवन देहले रहला सीम हो सजनवा वो पर देखेला फिल्म जानू जवन देले रहला सीम हो सजनवा वो पर देखेला फिल्म। कहले कि करब वीडियो कॉल ससुरा जाके नेट पे के देहनी भरवा के एक क्षण छोड़ सुना मोबाइल हमरा भीरे मांगिले तता कसगुरा